देखी भैया शंकर जी के बारात आई बा। वो बारात में एगो ही गांव के लड़की बारात में पहुंचल बिया। हिमांचल के दरवाजा पर उधर पूजा लागल बा। उधर पूजा देख के लड़की लौटल बिया घरे। अपना माई से कहती है, का कहती है भैया? बर बाबू रहवा देखनी गौरा के अंगनवा, डरवा लागे माई रे राजा हिमाचल के देखनी दुआरवा, डरवा लागे माई रे राजा हिमाचल के देखनी दुआरवा, डरवा